संगवारी हो, ये शूटिंग होत हे, शुरू हो गए हे। गगन भाई, अमन भाई कैमरा सेटिंग करत हे। ये देखो, ये लाइट हे, ये हीरोइन तैयार हो गए, एकदम फुल रेडी हे, मेकअप वेकअप करने वाला हे, आप देख सकते हो। हीरोइन अउ शकल नहीं दिखे, चिकचिकाए नहीं, त चिकचिकाए बर लाइट मारे लगथे अलग से। हाँ, ये है अपना छोटा सा घर। आपको बाहर शूटिंग तो चलत हे भाई, देख सकते हो आप। ये हरे हमारे हीरोइन, ये दोनों कैमरामैन। फाइनली गाइस, हम लोग शूटिंग पे आ गए हैं झवानसरा। यहाँ पे खूब मस्ती हो रहा है और स्टार्टिंग होने वाला शूटिंग। ये है हीरोइन और ये सेकंड हीरोइन। एक झन आप मन तक ओकर शकल दिखात होत ना, एकदम सुंदर दिखथे टूरी मन ला, दिखात हों, जा दिखा रे। हाँ, ये मन हरे हीरोइन। ये कैमरामैन। कैमरामैन। और इवन धूप में वीडियो ये सारे बोझाड़ समेट रहे हैं। ये बाहर से आए दिल्ली से, ये बेंगलुरु। और ये डायरेक्टर साहब हमारे, ये डायरेक्टर साहब है। भाई, डायरेक्टर साहब हैं, ये बड़े डायरेक्टर। ये है कोषाध्यक्ष हरे हमर समिति के। ए दादा रे। ए दादा रे। अब ये हरे हीरो। एकर शकल में मत संगवारी हो। एकर शकल में मत जो संगवारी, मुसवा सन दिखथे, पर एक नंबर आदमी है, बहुत। ये हरे धमन सर पूरा खास आदमी एकदम। ये हम देखे बर आए। एक सुंदर मुन्ना, ए देख। हो गया, आप देख सकते हो। नोनी, तोर का नाम है वो? हैं? तोर का नाम है? तोर का नाम है? हैं? नहीं। संगवारी हो, ओ लइका के नाम अतका प्यारा है कि का नाम रखे आप मन ला बताए? घुन्नू। घुन्नू। माँ कसम, तोर घुन्नू नाम है जी? नहीं नाम है? नहीं नाम है कथे वो, काबर झूठ बोलता है? ओकर दीदी मोला बीच बोलिस हे। अच्छा। बाबू इतिया घुन्नू, इसे कहे। वाह। कैसे? तुमन का बोलना चाहत हो? सही घुन्नू ना? अउ सुन सकत हो, अतका धूप में मन शूटिंग करवात हे, मैं पूरा हो गया हूँ करिया। संगवारी हो, जस्ट एकर फिल्टर बदलत हो, आप देख सकते हो। हो गए संगवारी। ठीक है, अभी नहीं हीरोइन आए, मिलने, मिलने, हाथ मिला ले रहा हूँ भाई, तुम कैसे करते यार तुम्हारे? मोला भूख लगा घुन्नू भैया। संगवारी। ए, भूख लगत हे, चल भूख लगत हे, बिचारी मन ला ला ले हो, खवात पियात नहीं हो। अउ देख सकत हो, अतका धूप हे संगवारी हो। हाँ, सही बात है, हाथ देख सकते हो। वाह, माँ कसम। ठीक है, सुबी, तोला पानी प्यास लगत, भूख लगत हे, कुछ खाबे? अच्छा, तोर चिप्स बचे रहिस, दू तीन ठन बचे रहिस का? हो गए सब, बोला मन खा। पूरा खा रहे हो? भयंकर छुट्टी टाइप के खात हो। एक आध कना भी थोड़ा सा समझना चाहिए। खा ना, हमारे भाई मन सब बोल खा ली। हाँ, अमन? ओ, नहीं। जतिन और भूपेश। अरे, बहुत साले मन, जैसे एक सिद्धू भैया बहुत सारा खाइसे। जैसे टूरी मन, इसने ओकर भाई साले जी छुट्टा। ना। सिद्धू भैया, अरे। चलो, ठीक। सबले बड़े जी छुट्टा है। चलो, ठीक है, संगवारी हो, अपन मन, हाँ, अब जात हन। अब जात हन जल्दी से फटाफट। अबे, वो तोला कभू भाव नहीं दे। साले सब बइहा गे ओकर पाछू, बस मोला छोड़ के। कट। संगवारी हो, ये धमन सरा हरे और दुकान के पास आन हमन शूटिंग चालू करत हन। देख सकत हो आप मन, अकरहच भीड़ सकला गे संगवारी। थोड़ा सा अकबकासी लगत हे, फिर करबो धीरे धीरे शूटिंग ला। लाइट कम हो रहा है। लाइट ऊपर उठा के लाइट, बस, ठीक है। एक बोली तो करो, बोलो। हाँ, हाँ, हाँ। पहुंच गए? कट करवाता, रुक जा। अरे, थोड़ा लाउड में गाना यार। अच्छा, गाना चाहिए। वाह, तो ओमे हे का बात है? पाँच मिला। चलो, थोड़ी सुनाऊं मैं, थोड़ा धीरे से। सुनाना है, सुनाना है। खुशी खुशी गा, एकदम काम करते हुए मजे से।